अंकिता फिल्म्स मोतिहारी। फोन कह के रोवे यारावा पिया जाए दना नई हरवा। फोन कह के रोवे यारावा पिया जाए दना नई हरवा। देता धमकी जे मिले न आईबू मर जाई खा के जहरवा। फोन कह के रोवे यारावा पिया जाए दना नई हरवा। फोन कह के रोवे यारावा पिया जाए दना नई हरवा। देता धमकी जे मिले न आईबू मर जाई खा के जहरवा। फोन कह के रोवे यारावा पिया जाए दना नई हरवा। फोन कह के रोवे यारावा पिया जाए दना नई हरवा। जब होखे लागल मोर विदाई तब आके उ कैलसी जहरवा। फोन कह के रोवे यारावा पिया जाए दना नई हरवा। फोन कह के रोवे यारावा पिया जाए दना नई हरवा। मजबूरी बाहो सागर सूरज के बतावल जरूरी बाहो। बस 2-4 दिन के दूरी बाहो। बस 2-4 दिन के दूरी बाहो। गाय कर बिंद अकेला से मिल के बारे जुड़ा दे में जियारावा। फोन कह के रोवे यारावा पिया जाए दना नई हरवा। फोन कह के रोवे यारावा पिया जाए दना नई हरवा। अगर आप भी चाहते हैं ऑडियो वीडियो रिलीज करवाने के लिए तो संपर्क करें 91 137 19 9 72।